नमस्कार जय जगन्नाथ दर्शक बंधु आपण निश्चय जानीपे आम चैनल को करा टार्गेट एवं आम चैनल बंद अच्छी एवं लीगल टीम आमर कम कर चैनल विषय ए नुआ चैनल माध्यम आपण आमको देखिपारे नूतन नूतन मालिकार भिडियो आम सहित जोड़ी होती अरुण बाबा सीधा सड़क पाख प्रतिज्ञा नेबा जो भली अन्याय अनीति अधर्म और पापी मानकर संख्या बढ़ी चली जो माने निजको समाज रे श्रेष्ठ बोलाउछंती एते बड़ महा पापी एवं परर तंटी चिपी नम्र भद्र साधु सन्थक मुंडरे पाद रखी ऊपर को चढ़ी श्रेष्ठ बोलाउथिबा व्यक्ति को आम पाखे भाषा नहीं किसी कहू सीधा सड़क बाबा आम पाखे जोड़ी होती आम सहित प्रतिज्ञा नेबा मालिका विषय एवं जहाँ एक गुप्त रहस्य मालिकार रही विषय सीधा सड़क बाबा पाखु प्रतिज्ञा आने आम सहित जोड़ी ही रुहतु भिडर शेष पर्यंत बाबा आम चैनल को स्वागत एवं प्रणाम बाबा आप कौन कहे मालिकार एमती किसी जहाँ गुप्त रहस्य रही एपर्यंत लुकायित भाव हम दर्शक मैंने जानीपर मालिका एक स्वतंत्र आ जगन्नाथ को स्मरण करी पंचसखा को स्मरण करी माँ बागबादिनी सारला को स्मरण करी मो माँ संतोषी को स्मरण करी ब्रह्म अणाक्षर को लय करी जगत उद्देश्य रे मालिकार जो गुप्त रहस्य कथा पचारुचंती से गुप्त रहस्य विषय रे जगत को किछि कहिबी आ मालिका हला एक स्वतंत्र कारण 600 वर्ष पूर्व लेखाई जिनसर बर्तमान खोजा चली तेणु किछि अच्छी बोली तो कथा होची समस्ते से मालिका को खोजुचंती मालिका होची वर्तमान समाज रे चलीथिबा दुर्नीति अनीति अन्याय अत्याचार विरुद्ध रे एक स्वर उत्तोलनकारी ग्रंथ आपण मान कथा होची मालिका तत्व को बुझिले अन्याय अनीति करि परिबेनी हिंसावाद करि परिबेनी परस्व हरण करि परिबेनी देवस्व हरण करि परिबेनी समभाव आसीजी बाबुरे तेणु कथा होची 600 वर्ष पूर्व लेखा जाइथिबा कार्यक्रम वर्तमान कथा होची अयमारंभ महापुरुष जहाँ कहिचंती बाबुरे मु जो मालिका ग्रंथ सब लेखुची सी तुम सब भल कम आसीबो तुम उपकार आसीबो तुम शांति सुख आसीबो एवं समाज को एक दिग्दर्शन बाट को नहीं आसीबो कारण वर्तमान आपण चिंता करंतु एबे कथा होची टीवी चैनल रे गोटे जगह शुणी प्राय 5-10% लोकों पाखे 75% अर्थ अच्छी आउ 90 भाग लोकों पाखे आ 25% अर्थ अच्छी बाबुरे चिंता कले जे अर्थ सर्वस्व जदि तांको पाखे रहे एमाने केमिति रहिबे जदि गोटाए निकितिर गोटाए पट पूरा दबीज गोटाए पट पूरा उठीज से निकिति सामान हो पार कि तेणु समता आने ममता आने स्नेह आने भाव आने एवं समस्ते राधा भाव रही महापुरुष अच्युत जनईचंती और राहस माध्यम बाबुरे से राहस तत्व मुझे आउ थे कहबी बर्तमान खाली गोटाए कथा कहूँ मालिका कौन बाबा आप आमको गोटे कथा कहे जी अनेक साधु साधु सहित संस्पर्श आसिकी मालिका कथा पचार कर महापुरुषों कथा पचार कर मानसिकता ठीक नहीं एवं मानविकता नहीं परर देखिकी सही पारना परर तंटी चिपिया भी पछौना बाबुरे जो प्रश्न कले मालिका नाम रे वर्तमान कथा हो किछि अर्थ पिपासु शोषणकारी बाहरी से माने जगत को कौन दिंतु कि न दिंतु निज पेट पूरेवाई समस्ते व्यस्त अच्छा आउ किछि मिथ्या ढंग से मिथ्या कथा को सत्य रूप में प्रकाश करने व्यग्र अच्छा आ समय कहब समय बलवान खूब निकटरे बोधे से परीक्षा करेंगे कल्कीराम जो कल्कीराम कथा हो समस्ते कल्की कल्की होती किंतु ताकू कहीं जानीपारूना आज भी मुझे कहीं जानीपारे जिते आसी रामचंद्र आसते समस्ते कौन भगवान बोली जानी जिते कृष्णचंद्र आसते से कौन समस्ते भगवान बोली जानी जदि तांकु न जानी पारथिले कल्कीराम को केमती समस्ते जानबे ए कल्कीराम बोली किए जानिब जो माने कथा होची साधनारत जो माने कथा होची दिव्य द्रष्टा जो माने कथा होची से भाबरे अछंती जो माने ब्रह्मलय रे अछंती
ଯେଉଁମାନେ କଥା ହେଉଛି ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ପାଗଳ ହେଉଛନ୍ତି, ଯେଉଁମାନେ କଥା ହେଉଛି ବାୟା ହେଇଯାଇଛନ୍ତି ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ, ସେଇମାନେ ସେ କଳ୍କିରାମକୁ ଦେଖିବେ। ଆଉ ଯେଉଁମାନେ କଥା ହେଉଛି ବାସ୍ ପଟେ ମାରି କହୁଥିବେ କଥା ହେଉଛି ମୁଁ ଅନନ୍ତ, ମୁଁ ଯଶବନ୍ତ, ମୁଁ ବିଭିନ୍ନ କଥା ହେଉଛି ସାଧୁଙ୍କ ନାଁ ନେଉଥିବେ, ସେମାନେ କଥା ହେଉଛି ସେତେବେଳେ ସଟରିଂ ବାବାଜୀ ହେଇଯିବେ। କାରଣ ବାବୁରେ ଗୋଟେ କଥା ଲକ୍ଷ୍ୟ କର, ଗୋଟେ ଘର ହେବା ପାଇଁ ହେଲେ ତା ପାଇଁ ଗୋଟେ ସଟରିଂ ଦରକାର। ତେଣୁ ଅବିକା ଯେଉଁ ବାବାମାନେ କହୁଛନ୍ତି ଅନନ୍ତ, ଅଚ୍ୟୁତ, ଯଶବନ୍ତ, ଗଦାଧର ବିଭିନ୍ନ କଥା କହୁଛନ୍ତି, ସେମାନେ ସବୁ ସଟରିଂ ବାବା। ସେମାନେ କଥା ସଟରିଂ ବାବା, ଆପରେ ଆସିବେ କଥା ହେଉଛି କଂକ୍ରିଟ ବାବା, ଯାହାକି ନିଜେ ପ୍ରଭୁ ଆସିବେ, ଏମାନେ ଖାଲି ପ୍ରଚାର କରି ଲୋକମାନଙ୍କ କଥା ହେଉଛି ବାଟକୁ କିଛି ଆଣିଥିବେ, ସେତେବେଳେ ପ୍ରଭୁ ତାଙ୍କ ସହିତ ଲୀଳା କରିବେ। ବାବା ଏମିତି ଏକ ବ୍ୟକ୍ତି ଯିଏ ନିଜ ପେଟ ପୋଷିବା ପାଇଁ ପରର ତଣ୍ଟି ଚିପିଦେବା ଏବଂ ଭଦ୍ର ମୁଖା ତଳେ କୁସଂସ୍କାର ଏବଂ ମାନବିକତା ନଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଆପଣ କ'ଣ କହିବେ? ଆଜି ମୁଁ କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା ଜିଲ୍ଲା ଗର୍ଦ୍ଦପୁର ବ୍ଲକ ପଳସୁଧା ପଞ୍ଚାୟତ ଭଦିଳ ଗ୍ରାମରୁ ସନ୍ତୋଷୀ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରୁ ଏଇଠି ଆପଣମାନେ ଦେଖୁଥିବେ ବ୍ରହ୍ମଣାକ୍ଷର ମନ୍ଦିରରୁ ଜଗତ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ମୁଁ 100-200 ଏପିସୋଡ଼ ଦେଇଛି। ବ୍ରହ୍ମଜ୍ଞାନ ବିଷୟରେ କହିଛି, ଅଣାକ୍ଷର ତତ୍ତ୍ୱ ଉପରେ କହିଛି, ଏକାକ୍ଷର ତତ୍ତ୍ୱ ଉପରେ କହିଛି, ଜୀବ ପରମ ଉପରେ କହିଛି ଏବଂ ମାନବିକତା କ'ଣ ସେ ବିଷୟରେ କଥା ହେଉଛି ସମସ୍ତେ ଉଦ୍ବୃତ ହେବା ପାଇଁ କହିଛି। ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ଯେଉଁ ସମୟ ଚାଲିଛି, ଏମାନେ କଥା ହେଉଛି କେହି ବୁଝିବାକୁ ନାରାଜ। ଆଉ ବୁଝିବ କେତେବେଳେ? ଯେତେବେଳେ ସେ ପ୍ରଭୁ ଆସିବେ, ସମସ୍ତଙ୍କ ହୃଦୟରେ ବସିବେ, ଯେତେବେଳେ ସମସ୍ତଙ୍କ ହୃଦୟ ଏକାକାର ହେଇଯିବ, ଯେତେବେଳେ ସମସ୍ତେ ଚିନ୍ତା କରିବେ କଥା ହେଉଛି ଭୁଲଟା କ'ଣ ଠିକଟା କ'ଣ, ସେତେବେଳେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଆସିକିରି ସେ ପହଞ୍ଚିବେ। ଆଉ କଥା ହେଉଛି ସତ୍ୟର ପ୍ରକାଶ ହେବ। ଆଉ ସତ୍ୟର ପ୍ରକାଶ ପାଇଁ ଖୁବ୍ ନିକଟରେ ପ୍ରଭୁ ଆସୁଛନ୍ତି। ଆଉ 2025ରୁ 2032 ଭିତରେ ମୁଁ ଅନେକ ଏପିସୋଡ଼ରେ କହିଛି, ସେତେବେଳେ କଥା ହେଉଛି ଆଉ କାହାକୁ ବୁଝେଇବାକୁ ପଡ଼ିବନି। କାରଣ ସେତେବେଳେ ଯେତେବେଳେ ପ୍ରଭୁ ଆସିଯିବେ, ସେତେବେଳେ ଛାଁକୁ ଛାଁକୁ ଲୋକ କହିବେ ଆରେ ହଁ ହେଉଛି, ହଁ ହେଉଛି, ହେଉନଥିଲା, ଏୟା ହେଲାଣି, ସେୟା ହେଲାଣି, ଆଉ କାହାକୁ ପଚାରିବାକୁ ପଡ଼ିବନି ସତରେ କ'ଣ ହେବ, ସତରେ କ'ଣ ହେବ। ତେଣୁ ସତରେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ହେବ। ତେଣୁ ମୁଁ ଜଗତ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଗୋଟାଏ କଥା କହିବି, ମାଳିକା ମୋତେ ପ୍ରଥମ ପଚାରିଥିଲେ ଏ ମାଳିକାର କଥା ହେଉଛି ଗୁପ୍ତ ରହସ୍ୟ କ'ଣ? ଗୁପ୍ତ ରହସ୍ୟ ହେଉଛି ଅବାଟରେ ଥିବା ଲୋକଙ୍କୁ ବାଟକୁ ଆଣିବା। ବାଟକୁ ଆଣିବା କ'ଣ? ଗୋଟା ହେଉଛି ଭାଗବତ ଆମର କହିଲା ପିଣ୍ଡ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଏକମତ ଜାଣଇ ସୁଜ୍ଞାନୀ ପଣ୍ଡିତ। ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଭିତରେ ଆପଣମାନେ ଯାହା ଦେଖୁଛନ୍ତି ଏ ପିଣ୍ଡ ଭିତରେ ଅଛି। ତେଣୁ ଆମେ ଯଦି କଥା ହେଉଛି ଭଗବାନଙ୍କୁ ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହିଁବା, ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ କିଲୋମିଟର ବୁଲିଲେ ପାଇବାନି। ଆମେ ଯଦି କଥା 3 ହାତ ଚାଖଣ୍ଡେ ଶରୀର ଭିତରେ ବୁଲିବା ପାଇବା। ତେଣୁ କଥା ହେଉଛି ସେଇ 3 ହାତ ଚାଖଣ୍ଡେ ବିଷୟରେ ମହାପ୍ରଭୁ କହିଛନ୍ତି। ସେ ଯେଉଁ କହିଛନ୍ତି ତାଙ୍କର ଯେଉଁ ଲକ୍ଷ୍ୟ ଥିଲା, ସମସ୍ତେ ଯେଉଁ କହୁନାହାନ୍ତି 1,84,000, ଆଚ୍ଛା 100-200 ଖଣ୍ଡ ବହି ନାଁ କହିଲେ କେହି କହିପାରିବେନି। କିନ୍ତୁ ତାର କାରଣ ହେଉଛି କ'ଣ? ମହାପୁରୁଷଙ୍କର ଲକ୍ଷ୍ୟ ଥିଲା ଇଏ 84 ଆଙ୍ଗୁଳକୁ, ଇଏ 84 ଆଙ୍ଗୁଳ ଯେଉଁ ଶରୀର, ସେଇ ଶରୀର ତତ୍ତ୍ୱ, ଶରୀର ଭେଦ, ଆତ୍ମଜ୍ଞାନ ଦେବା ପାଇଁ ତାଙ୍କର ଲକ୍ଷ୍ୟ ଥିବାରୁ ସେ ସେଥିପାଇଁ କଲେ। ତାଙ୍କର ଲକ୍ଷ୍ୟ ଥିଲା 84। ତେଣୁ ଲୋକ ତାକୁ ବର୍ତ୍ତମାନ ଅପଭ୍ରଂଶ କରି କହୁଛନ୍ତି 184। ତେଣୁ ଏଇ 84 ଭିତରେ ସବୁ ଅଛି। ଏ 84 ଭିତରେ ମାଳିକା ଅଛି। ଏ ଯେଉଁ ଏତେ ଗ୍ରନ୍ଥ ଲେଖା ହେଇଛି ତାକୁ ସମସ୍ତେ ମାଳିକା କାହିଁ କହୁଛନ୍ତି? କାହାକୁ ରାହାସ କହୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଆଭରେଜ ସମସ୍ତେ କହୁଛନ୍ତି ମାଳିକା। ତେଣୁ ମା କ'ଣ, ଳ କ'ଣ, କ କ'ଣ, ଳି କ'ଣ, କ କ'ଣ, ମାଳିକା ତତ୍ତ୍ୱ। ତେଣୁ ବାବୁରେ ମହାପୁରୁଷଙ୍କ ସବୁ ଜିନିଷ ହେଉଛି ଓଲଟା ପାଠ। କରେ ହେଲା କ୍ଲିଂ ବୀଜ ବା କୃଷ୍ଣ ବୀଜ, ଯାହାକୁ ଆମେ କଳ୍କିରାମ କଳ୍କିରାମ କହୁଛେ। ଯଦି ଆମେ କଳ୍କିରାମ ପାଖକୁ ଯିବାକୁ ଚାହିଁବା, ଯଦି ଆମେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପାଖକୁ ଯିବାକୁ ଚାହିଁବା, ଯଦି ଆମେ କଥା ହେଉଛି ନିରାକାର ପାଖକୁ ଯିବାକୁ ଚାହିଁବା, ଯଦି ଆମେ ଅନନ୍ତ ଶୟନ ଦେଖିବାକୁ ଚାହିଁବା, ଳ ପାଖକୁ ଆସିବା। ଳ ବା ଲ ଗୋଟିଏ ଅର୍ଥ। ଲ ହେଉଛି ଲୟାଙ୍ଗ, ଲ ହେଉଛି ତ୍ରିକୁଟ, ଲ ହେଉଛି ଯୋଗମାୟାର ଘର, ଲ ହେଉଛି ରାଧା ଭାବର ଘର। ଯେଉଁମାନେ କଥା ହେଉଛି ଗୁରୁ କରିଛନ୍ତି, ସେ ଲ ଲୟାଙ୍ଗ ତତ୍ତ୍ୱକୁ ଜାଣିଛନ୍ତି, ରାଧା ଭାବକୁ ଜାଣିଛନ୍ତି, ତ୍ରିକୁଟ ଭାବକୁ ଜାଣିଛନ୍ତି। ସେଇ ଭାବରେ ଯଦି କଥା ହେଉଛି ଆପଣ ଯୋଗ କରିବେ, ତେଣୁ କଳ୍କିରାମକୁ ଦେଖିବେ। ଆଉ କେମିତି ଦେଖିବେ? ମାଳିକା। ତେଣୁ କଥା ସବୁ ତ ଓଲଟେଇବା କଥା। ତେଣୁ କଥା ହେଉଛି ମା ଅର୍ଥ କ'ଣ? ମା ବା ମ ଗୋଟିଏ ଅର୍ଥ। ସେ ମ ତତ୍ତ୍ୱ ହେଲା ମକାର ତତ୍ତ୍ୱ ବା ଶିବ ତତ୍ତ୍ୱ, ଯାହାକୁ ଆମେ କହୁଛେ ପୁରୁଷ ତତ୍ତ୍ୱ, ଯାହାକୁ ଆମେ କହୁଛେ ପିତା ତତ୍ତ୍ୱ। କାରଣ କଥା ହେଉଛି ଶିବ ହେଲେ ଦେବଦେବ ମହାଦେବ, ସେ ଜଗତର ପିତା ଏବଂ ସିଏ ହେଉଛନ୍ତି ବ୍ରହ୍ମ ସ୍ୱରୂପା। କାରଣ ତାଙ୍କର ମରଣ ନାହିଁ। ତେଣୁ କଥା ହେଉଛି କାହିଁକି ମରଣ ନାହିଁ ସେ କଥା ମୁଁ ପଛରେ ଆଉ ଗୋଟେ ଏପିସୋଡ଼ରେ କହିବି। ଆଜି ମୁଁ ସେଇ କଥା କହୁଛି। ଶିବଙ୍କ ଭଳିଆ ଯଦି ଆପଣମାନେ ଯୋଗରେ ବସିବେ, ଶିବ ଭଳିଆ ଯଦି ଆପଣ ଭାବରେ ବସିବେ, ଶିବ ଭଳିଆ ଯଦି ଆଖି ବୁଜି ବସିବେ, ଆପଣ କଥା ହେଉଛି ଯୋଗମାୟାଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିବେ, ଯେଉଁଟାକ ଲ ଲୟାଙ୍କ ସ୍ଥାନ।
से लयंग स्थान में पहुँचले माँ जदि टिके तुमको कृपा कर मातृकृपा बिना जगत में किसी होनी कारण माँ है चलचंचल माँ है सत्य माँ है कथा हूँ अन्नदात्री अर्थदात्री संसारदात्री समाजदात्री जगतर कर्ता से कारण कथा हूँ प्रभु किसी करती माँ सबू करे तेणु जदि माँ टिके दया कर आम जा सहस्रारे पहुँचवा जोटाक किलिंग बीज बा कृष्ण बीज बा कल्की राम जहाँ आम समस्ते कहे जगन्नाथ तेणु आम तो जगन्नाथ पाखे जा पहुँचवा तेणु कथा हूँ आम मालिका को बुझीजा तेणु आम मालिका बुझाटा है गुरु द्वारा प्रदत्त जिनिस जी तत्व गुरु कर मालिका को बुझी एवं गुप्त कथा बुझीपार तेणु बाबूरे जो गुप्त कथा कही चला गुरु घर पाठ आउ ये जो बाह्य जो कहते गुप्त बाह्य गुप्त केते दिन गुप्त हो रही गोटे भितर गुप्त अच्छी जदि आम पिंड भितर न पशिवा से गुप्त कथा को आम जापर ना आ जी गुप्त कथा को जानी सी कथा जो अजर अमर होती सहस्र वर्ष बंची मला पर भी सी अच्छी आपण मैंने देखुना जो साधु सन्त मैंने मरीगले ना केमती अच्छी तेणु से कथा जी कर सी मरी कि अमर हम तेणु आउ गोटे कथा देखुना यही जो साधना जो मैंने कर हिमालय बस 500 वर्ष 700 वर्ष है सेमती जीवन अच्छी कि खाऊना पवन हूँ जीवन से महापुरुष कहले पानी पवन नहीं दियो एथु अधिक तिले कुह ये सब है कथा ज्ञान घर कथा तत्व घर कथा पिंड घर कथा गुरु घर कथा तेणु कथा हूँ बाबूरे ये कथा करने सहित बाह्य कथा हूँ आपण मैंने देखु आज केते मंत्री केते एमएलए केते साधु केते कथा हूँ अफसर बर्तमान जेल हाजत को गले कहीं गले कारण से कर्म अधिक जेल उड़ती चोर समान दंड पाती तेणु कथा हूँ से पाखे बर्तमान करोड़ करोड़ टंका रही से लोक टंका द्वारा किणी दौरान टंका बड़े मारी दौरान टंका बड़े सर्वशांत कर दौरान तेणु कथा हूँ किसी ऑफिसर देखिए लक्षाधिक टंका दरमा पाइला स्थले पुणी फाइल पछपटे हाथ देखते आमको किसी दियो अच्छा देखिले से जो 5 ताला करते 10 ताला करते 10टा प्लट पकई आज से अच्छी तो बर्तमान से जेल चारिखांत भितर कथा हूँ हा हुताश अच्छा बाबूरे आपण मान कथा शांति रे ना हा हुताश रे बाबा सही कथा जी कैमरा सामने आसिक बसिक निजक श्रेष्ठ बोलाउछंती अन्याय अधर्म पाप कर तो बढ़िबार लगी धन संपत्ति सब बढ़िबार लगी विनाश कि भली हेबो बाबूरे गोटे भल कथा पचार से माने एते अन्याय अनीति करुचंती अर्थ सर्वस्व लुटुचंती देव सर्वस्व लुटुचंती देव सर्वस्व लुटुचंती किंतु बहुत आराम रे अछंती केमिति तेणु तार दुईटा कारण अच्छी गोटाए कारण है पूर्वार्जित कर्मफल जाचिमु दौ थाई बड़े प्रारब्ध कर्म प्रारब्ध कर्म कर्म जार जो प्रकार थी सी जी पूर्वजन्म किसी बाबू तपस्या कर ईश्वर को आराधना कर बर प्राप्ति हो तेणु सी बर्तमान माटी धोइले भी सुना हो सी जो अन्याय अनीति करुच्ची प्रारब्ध कर्म अनुसार बर्तमान जगत में जब सब चली तार पुणी प्रारब्ध कर्म निश्चिंत हम सी आग जन्म को दुखे हे तो ये जन्म में किसी कथा हूँ अभिशप्त होकर दुख पाइपे कि तार पूर्वार्जित कर्म भल अच्छी तेणु से कथा हूँ बर्तमान जिते भूल कले जिते अन्याय कले भी कथा हूँ से किसी तार असुविधा हो बाबा आप जो कथा कहले जो मैंने भल कर्म कर सी ए अन्याय अनीति कले भी प्रति भगवान किसी कुप्रभाव पड़ूना तेणु दर्शक बंधु आप बुझीपारे जुगे जुगे अधर्मर विनाश होइछि रावण भली एक बलवान शक्तिवान तार भी मृत्यु होइछि कंसर भी मृत्यु होइछि जेतिकी समय राज करिया कथा करिसेंति तापर भी तांकर अंत घटिछि आपणकर भी विनाश दिने ना नहीं दिने हब परर तंटी चिपिले भी आपणकर विनाश हब खूब शीघ्र तेणु जो माने कथा हूँ आपण मैंने तो सब टीवी देखुवे केड़े केड़े अफसर केड़े केड़े मंत्री केड़े केड़े नेता वर्तमान कथा हूँ जेल चारिकांथ भितर अच्छा आईन कानून छाड़बनी क्या आईन है धर्मर आईन आईन है नीतिर आईन आईन है समाज को कथा हूँ ठीक बाटर नबार गोटे बाट तेणु कथा हूँ जो मैंने कथा हूँ आज लोक मान दुख देकर कष्ट देकर ताड़ना देकर अर्थ सर्वस्व हरण कर दिने समय आसब से कथा हूँ से जो परीक्षा जगार निश्चिंत कथा हूँ फेल मारे दुख पाइबे तेणु आज से किसी सुख पाई
କିଛି ଲୋକଙ୍କୁ ଦଣ୍ଡ ଦେଉଛନ୍ତି, କିଛି ଲୋକଙ୍କୁ ଦୁଃଖ ଦେଉଛନ୍ତି। ସମୟ ବଳବାନ ସମୟ ହିଁ ତାର ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେବ। ତେଣୁ ଛାଡ଼ି ଦିଅ ସେ ପ୍ରଭୁଙ୍କ ହାତରେ, ଆଉ ଧର୍ମ ହାତରେ, ଆଉ ନ୍ୟାୟ ହାତରେ। ତେଣୁ କଥା ହେଉଛି ନ୍ୟାୟ ଅଛି, ସମୟ ଲାଗିପାରେ, କାରଣ କଥା ହେଉଛି ବର୍ତ୍ତମାନ କଳିଯୁଗର ନ୍ୟାୟ। ଏଠି କଥା ହେଉଛି ଧର୍ମଟା ଆସିବା ପାଇଁ କିଛି ସମୟ ଦରକାର, ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମକୁ ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ବର୍ତ୍ତମାନ କଥା ହେଉଛି କଳି ରାଜତ୍ୱ। କଳିର ରାଜତ୍ୱରେ ଆମେ କଥା ହେଉଛି ସତ୍ୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପାଇବା ନାହିଁ, କାରଣ ସିଏ ମହାପୁରୁଷ, ସିଏ ତାର ମାଗି ନେଇଛି ମୋ ରାଜ୍ୟରେ ମୁଁ କଥା ହେଉଛି ରାଜା। ତେଣୁ ଯିଏ ଅନ୍ୟାୟ ଅନୀତି କରିବ ମୁଁ ତାକୁ ସବୁ ଦେବି। ତେଣୁ କଥା ହେଉଛି ବାବୁରେ, ଯେତିକ ଭଲ ଲୋକ ଅଛନ୍ତି, ଯେତିକ ନ୍ୟାୟବାନ ଲୋକ ଅଛନ୍ତି, ଯେତିକ ଧାର୍ମିକ ଲୋକ ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ଯଦି ତୁମେ କହିବ ମୁଁ 1,00,000 ଟଙ୍କା ଦେଉଛି, ଯାହା ତାଙ୍କର ସେ ଛେଳିଟାକୁ ନେଇଆ, ଯାହା ତାଙ୍କର ସେ ସୁନା ଅଛି ଆଲମିରା ତାକୁ ଭାଙ୍ଗିକି ନେଇଆ। ସେ ଦେଲେ ବି 1,00,000-2,00,000 ଟଙ୍କା ସେ ଆଣିବ ନାହିଁ, କାହିଁକି? ତାର ଗୋଟେ ବିବେକ ଅଛି, ସେ ବିବେକ ତାକୁ ବାଧା ଦେବ। ତେଣୁ ଯେଉଁମାନେ କଳି ମାଫିକି ଜନ୍ମ ହେଇଛନ୍ତି, ସିଏ ଯଦି କହିବ ମୁଁ କଥା ହେଉଛି 5,000 ଟଙ୍କା ଦେଉଛି, 50,000 ଟଙ୍କା ଦେଉଛି, ଯାହା ତୁ ମାରିଦେଇ ଆସିବୁ, ସେ ତାକୁ ମାରିବାକୁ 50 ପଦ ହେବ ନାହିଁ। ତେଣୁ କଥା ହେଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ସେଇ ସମୟ ଚାଲିଛି। କଳି ରାଜତ୍ୱ ଭିତରେ କେମିତି କଥା ହେଉଛି ସତ୍ୟ ଆସିବ, ସେ ସତ୍ୟକୁ ଆଣିବା ପାଇଁ ମହାପୁରୁଷ ପଞ୍ଚସଖାମାନେ ବିଭିନ୍ନ ପଥ ଦେଖାଇ ଯାଇଛନ୍ତି, ବିଭିନ୍ନ ବାଟ ଦେଖାଇ ଯାଇଛନ୍ତି। ସେଇ ବାଟକୁ ଆମେ କହୁଥାଏ ମାଳିକା। ତେଣୁ ମାଳିକାକୁ ବୁଝନ୍ତୁ ଭଲକିରି, ମାଳିକାର ତତ୍ତ୍ୱକୁ ବୁଝନ୍ତୁ। ଆଉ ଗୁପ୍ତ ଜିନିଷ ତା ଭିତରେ ବହୁତ ଅଛି, ସେ ଅଳ୍ପ ସମୟ ଭିତରେ ଏତେ କଥା କହିହେବନି। ତେଣୁ ସମୟ ସାପେକ୍ଷ ଦୃଷ୍ଟିରୁ ମୁଁ ସେଇ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରି, ପଞ୍ଚସଖାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରି, ବାଗବାଦିନୀ ମା ଶାରଳାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରି, ମୋ ମା ସନ୍ତୋଷୀଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରି, ଜଗତ ମଙ୍ଗଳ ପାଇଁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପାଖରେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ବାବା ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ବାବାଙ୍କର କଥାକୁ କିଛି ଉପଲବ୍ଧ କରିଥିବେ ମୋର ଆଶା ଏବଂ ବିଶ୍ୱାସ। ଆଜିର ଅଧ୍ୟାୟକୁ ଏଇଠି ବିରାମ ଦେଉଛୁ। ଆପଣଙ୍କ ସହିତ ସାକ୍ଷାତ ହେବ ଆଉ ଏକ ନୂତନ ଅଧ୍ୟାୟରେ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହୁଛୁ। ଜୟ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ପଞ୍ଚସଖା।